निमन होरमारिन जोहार, जय भीम अरा जय संविधान। निमन मुन्ध नुम 26 जनवरी गणतंत्र दिवस गही सौंसे जियन ती बधाई अरा शुभकामना। नीम एरा लगदर इसन लूरकुड़िया ता ख़द्दर एकासे 26 जनवरी ही तैयारी नना लगनर अरा सपड़ारआ लगनर कि गणतंत्र दिवस एकासे मनओर, तो आर उर्मी साल गणतंत्र दिवस इसन मननर अरा अबकिर हूँ 2025 नू गणतंत्र दिवस मनआ गे इसन ईर सपड़ारआ लगनर और उर्मी प्रकार ही ईर तैयारी नना लगनर और गणतंत्र दिवस नन दव लेखा मनआ गे ईर उर्मी तरा ती सपड़ारआ लगनर। और नीम एरा लगदर कि इसन कोहाँ लूरकुड़िया तर, छोटे लूरकुड़िया तर, ओर्मार कुक्को कुके ख़द्दर का इसन जे आरिन शिक्षा चिऊ मास्टरर अरा टीचरर आर होरमार इसन बरचर दरा इसन परेड नन्ना ही अभ्यास नना लगनर। और एकासे पंती पंती एकना रई, ख़ेक्खन खेड्डन हेबरते काना रई, अदिन आर इसन सिखाबआ लगनर। और झंडी ही सलामी एकासे चिअना रई का होना रई, अबड़ा गुट्ठिन तेंगा लगनर। तो नाम अख़दत कि संविधान कमआ गे एवंदा बग्गे आलर नम्है जे पुरखर अगुवर आर झगड़ा मंज मंज आर संविधान कमआ गे ओन अड्डा जुमुर बरचर। और जुमुर बरचका ख़ोख़ा असन दिघा ती दिघा उर्मी रकम ही एकदम किया मइय्याँ चरियो चौगिरदा ती बहस मंजा। अदी ख़ोख़ा नू ओन्टे संविधान तैयार मनी, 3 साल लग्गी कली संविधान तैयार मना गे। तो आ संविधान ही प्रक्रिया एकासे ओरे मंजा, अदिन एन निमन एन अक्कुन कटी कटी एन तेंगोन एन। और संविधान एकासे ओरे मंजा और भारत ही संविधान नन कमआ गे एन्दरा एन्दरा दिक्कत मंजा, अबड़ान हूँ निमन एन तेंगना ही कोशिश ननोन। और नीम हूँ ई कत्थन अख़आ गे अरा बुझुरआ गे कोशिश ननके और मानिम नीम बग्गे ती बग्गे अपन लूरन धरआ गे का बुझुरआ गे नीम हूँ प्रयास ननके। भारत नू आजादी ही लड़ाई एकदम चलरआ लगिया। एका बारी अंग्रेजर ही भारत नन अम्बना ही समय बरआ हेलरा। भारत ही आजादी ही समय बरआ हेलरा। अदी ही बेड़ा मना हेलरा। ख़ने भारत ता जे भी बुद्धिजीवी आलर, भारत ता अगुवा आलर, एका उरतर की आजादी ही लड़ाई ही अगुवाई नना लगियर। चाहे तो आज आद अंग्रेजर ही आजादी या तो सामाजिक आजादी। तो अदी ही हुरमी हुरमी तरती कीम जेतना भी अगुवर हचर आर अगुवाई नना लगियर। तो आजादी एका बारी हेद्दे अंड़सा हेलरा ख़ने लगभग 1 साल पहले, मतलब कि जुलाई महीना 1946 नू गोट्टा भारत नू ओन्टे आम चुनाव मंजा। अदिन अंग्रेजी सरकार ही देख रेख नू नंजर। तो आम चुनाव ही माध्यम ती भारत ता जितना भी अगुवा रहचर आम इसे नू चुनाव ही माध्यम ती आर चुनचर। अदी ख़ोख़ा नू ओन्टे संविधान जे कमआ गे ओन्टे सभा मनी, आ सभा ही गठन मंजा। और संविधान सभा ही पहली जे बैठक मनी, पहला मीटिंग मनी, आद मंजा 9 दिसंबर 1946 नू। और लगातार 9 दिसंबर 1946 ती लेके आद लगातार निंग्है कमआ हेलरर 46, इतरा 47, इतरा 48 और इतरा 49, लगातार 3 साल मंजा केरा। और आ मझी नू जेतना भी हक मनी, जेतना भी अधिकार मनी, असन आद बहस ही माध्यम ती आर अदी ही, मतलब कि समस्या ही हल लोथरा हेलरर और आ हल ना लिखते का केरर बा। और लिखते काना नू अजम बग्गे समस्या हूँ बरचा, एन्देर गे अदिन ख़ेक्खा ती लिखना मनालिया। और ख़ेक्खा ती लिखते लिखते एका उरतस लिखचस आस अदी ही पैसा कौड़ी हूँ मल होचस। तो इन्नु डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर्स आसी लिखित रूप नू देख रेख नन्ना, अदिन हुरमी प्रकार ही उलझन ती ओथरना आ नलखन नंजस। और संविधान ही अगर अब्बा सिकदस, अगर संविधान ही अब्बा बओ आसिन, चाहे तो बाबास बओ, चाहे तो संविधान नन जे कुन्दुरताचस आसिम हिकदस डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर्स। तो एन्ने लेखा 2 साल 11 महीना 18 रोज संविधान तैयार नन्ना नू बितरा केरा। और संविधान तैयार नन्ते नन्ते आद नवंबर महीना, मतलब कि 26 नवंबर 1949 अन्नु संविधान नन सभा गही मझी नू ओन्द्रर और संविधान नन असन एदाचर, तिंगियर और अदिन लागू नना गे 1-1.5 महीना ही का 2 महीना ही समय होच्चर। 2 महीना ही समय होच्चर और अदी ख़ोख़ा नू 26 नवंबर 1950 ईस्वी नू संविधान गोट्टा भारत नू लागू नंजर। और संविधान ही नियम, आ नियम तिकिम भारत नू लागू मंतारा केरा। तो संविधान ही जे मूली कत्था उइयर बा, संविधान ही मुन्धे नुम अदिन एदाचर बा, एकदन कि संविधान ही प्रस्तावना बअनर, आ प्रस्तावना ही मुताबिक दिकिम गोट्टा संविधान रई। और अगर गोट्टा संविधान नन हूँ अगर आलर अख़नर होले आर गे प्रस्तावनन अख़ना दिम हिके। औंगे प्रस्तावनन किम हुरमिन ती मुन्ध हिके और हुरमिन ती मूली और अदिन गोट्टा संविधान ही निचोड़ हिके। तो प्रस्तावना तिम शुरू मनी कि नाम भारत ता आलत। भारत नन हुरमी बेलखा अरा सवांग ती निंदका, एन्ने ती कत्था शुरू मनी। तो नाम अख़दत का भारत नून, भारत ही संविधान एन्दरा ननी, भारत नन बड़ियर कमआ गे, भारत नन हुरमी सवांग ती निंदआ गे, का भारत नन समता, स्वतंत्रता अरा बंधुता ही जे अरा न्याय ही जे उटा नू इजतआ गे, ई सिद्धांत नू चलाबआ गे संविधान ही चाड़ रई और संविधान ही महत्व रई। और संविधान ओन्टे एन्ने चीज हिके, एकदा कि गोट्टा भारत ता आलारिन, चाहे तो आर एकअम हूँ धर्म नू रअनर, एकअम हूँ जाति नू रअनर, एकअम हूँ भाषा नू रअनर, एकअम हूँ रंग नू रअनर, एकअम हूँ ओन्नर मोख़नर, चाहे तो एकअम कोंड़ा नू रअनर, होरमा आलारिन ओन गोट हुन्दरी। और संविधान ही चलतेम अक्कुन भारत ओन्टे मंजा की रई। और भारत ता जे लोकतांत्रिक व्यवस्था नू जे भारत ही जे लोकतंत्र ही जे खुटा रई, आद हिके विधायिका, कार्यपालिका, न्यायपालिका अरा मीडिया, इबड़ा चारो नम्है भारत ही स्वतंत्र नन, जे स्वतंत्र आजादी रई, आजादी नन स्थिर उइया गे इबड़ा चरियो जे संस्था रई आद नलख ननी। तो इबड़ा हुरमी चीज संविधान लागू मंजका ती धीरे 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 आद गोट्टा भारत नू लागू मनाली। और अदिन नाम जब तक भारत नू लागू मल ननोत, नम्है उन्नति और विकास अत्ती ही बेगर संविधान ही संभव दिम मल्ला। संविधान ही चाइर ठू मूली उद्देश्य रई और आद ओन्टे सिद्धांत हूँ हिके। तो अन्नु पहिला उद्देश्य एन्दरा हिके संविधान ही, पहिला उद्देश्य हिके न्याय। तो एन्दरा एन्दरा नू न्याय ख़क्खरो, सामाजिक न्याय, आर्थिक न्याय और राजनैतिक न्याय। अदी ख़ोख़ा नू दूसरा उद्देश्य रई स्वतंत्रता। तो स्वतंत्रता, एन्दरा एन्दरा नू स्वतंत्रता मनो, तो विचार नू स्वतंत्रता, अभिव्यक्ति नू स्वतंत्रता, विश्वास नू स्वतंत्रता, धर्म अरा उपासना ही स्वतंत्रता। अदी ख़ोख़ा नू एन्दरा उद्देश्य रई, समानता ही उद्देश्य रई, समानता ओन्दरना रई। तो एन्दरा एन्दरा नू समानता मन्ना रई, प्रतिष्ठा, मतलब कि इज्जत, मर्यादा ही अरा अवसर ही समानता। मतलब कि होरमा आलर गे इज्जत अरा प्रतिष्ठा ख़क्खरना हिके और अवसर। तो इबड़ा उर्मी गे उर्मी नू समानता ख़क्खरो। अदी ख़ोख़ा नू रई भाईचारा। तो एका मदका भाईचारा चाहिए, तो आलर ही गरिमा, ओन्टा ओन्टा आलस ही गरिमा, अरा नम्है देश गही एकता अरा अखंडता पैदा नन्ना का अदिन एदआना ही गरिमा अरा भाईचारा मन्ना हिके। तो ई जे चाइर ठू जे उद्देश्य रई नम्है संविधान ही, तो इबड़ा उद्देश्य ही पूर्ति अक्कुन ता स्थिति नू मनाली का मा मनाली। और इबड़ा उद्देश्य ही पूर्ति नन्ना ही नलख अबड़ा जे लोकतंत्र ही चाइर ठू पिलर मनी, एकदन कि विधायिका, कार्यपालिका, न्यायपालिका और मीडिया, इबड़ा दिकिम जे लोकतंत्र ही चाइर ठू खुटा रई, इबड़ा दिकिम इबड़ा जे न्याय, स्वतंत्रता, समानता अरा बंधुता ही जे मूली हिके जे संविधान ही, उबड़ा उद्देश्य ही पूर्ति मना गेम इबड़ा जे संस्था रई चाइर ठू, और बाकी संस्था इबड़ा ती जे जोड़रका रई, अबड़ा हुरमी दिकिम नलख ननी। औंगे नमा गे इबड़ा कत्थन याद नन्ना हिके, और अक्कुन ता स्थिति नू संविधान एन्दा बग्गे लागू मना लगी, और देश नू एन्दा बग्गे आलर सुख चैन ती उज्जा लगनर, अबड़ान हूँ नपना जोखना हिके, और अबड़ान बेगर नपचका जोखचका ती काम मल बनो। और संविधान नू एन्दरा कत्था उर्री, उर्मिन ती मुन्ध नू गा अधिकार ही कत्था रई, अदी ख़ोख़ा नू कर्तव्य ही कत्था रई, अदी ख़ोख़ा नू धारा रई, अदी ख़ोख़ा नू अनुसूची रई, नीति निदेशक तत्व रई, अदी ख़ोख़ा नू जे भारत राजी ही जे ओन अड्डा सवंग रओ होले ठीक मल मनो। औंगे सवंग नन ख़ट्टा गे अलग-अलग अदी संस्था गे ख़ट्टतारकी केरकी रई। एकासे कि विधायिका ही अलग सवंग रई, अदी गे हूँ सवंग सीमित रई, कार्यपालिका ही सवंग अदी हूँ सीमित रई, न्यायपालिका ही सवंग आद हूँ सीमित रई, मीडिया ही सवंग आद हूँ सीमित रई। तो सवंग नना अलग-अलग संस्था नू ख़ट्टतारकी केरकी रई। अगर एकअम संस्था हूँ बिड़दोन अलख ननो, होले दूसरा संस्था अदिन कंट्रोल ननो। एन्ने बेसे सवंग ही बंटवारा नन्तारकी केरकी रई। औंगे भारत ता संविधान दुनिया ता हुरमिन ती कोहाँ संविधान हिके और दव संविधान हिके। और ई संविधान नना एका बारी कमआ हेलरर मला, आ बारी आलर ही हुरमिन ती कोहाँ हजारों साल ता जे आर एका परंपरा नू बरचका रहचका चार, अबड़ा परंपरा एसरना गा एसरना दिम रहचा। औंगे जेतना भी संविधान कमऊ आलर असन ओन अड्डा जुमुर बरचर और संविधान नन कमओ बारी ओन्टा आलस दूसरा आलस ती सहमत मा मनालियस। अन्नु हूँ आर भविष्यन एरर की आर गे सहमत मन्ना दिम मंजा। और ओन्टा देश पहले गा छितिछान रहचा, अलग-अलग कोंड़ा ही अलग-अलग राजा रहचर, छोटे-छोटे राजर एक दूसरार गने खूब झगड़ा लग्गालियर, लड़ालियर, बच्चना पुच्चना का दूसरा राजार गने लड़ाई भिड़ाई चलते रआलिया बा। और एन्नेम लेखा भारत निंग्है टुकड़ा टुकड़ा नू खटर चुकुरकी रहचा। और अबड़ा टुकड़ा टुकड़ा खटरका भारत नन जे अंग्रेजर ओन गोठ नंजका रहचर और इंडिया कमचका रहचर, तो गोट्टा भारत नन ख़ोख़ा नू जे रियासत नू अम्बरआ लगिया, अबड़न हुरमिन उर्बस वल्लभ भाई पटेलस कुद्दा कुद्दा हुरमिन ता रियासत ता राजार गने, जमींदार आलर गने, कोहाँ कोहाँ सामंतर गने, आर गने आस भेंट मंजस की आरिन एकअम बेसे हूँ आस समझाबाचस, बुझाबाचस, चाहे तो एलगताचस की हूँ आस भारत नन ओन गोठ नना गे आस भयानक नलख नंजस। औंगे भारत ही आजादी ख़क्खरका ती एकला नमा गे हुरमी अधिकार मल ख़क्खरआ लिया। और एका बारी संविधान बंचा की लागू नन्तारा केरा, आ बारी ती नमा गे हुरमी अधिकार ख़क्खरआ लगी। एकासे का भारत नू हुरमिन ती पहले इसन मने रकम ही कुप्रथा रहचा, अदिन गा अंग्रेजर की बंद नंजर चिच्चर। मने रकम ही गलत धरम ही नामे ती प्रथा चलरआ लगिया, अदिन हूँ अंग्रेजर बंद नंजर चिच्चर। इसन जे भारत नू एन्ने एन्ने चीज रहचा, एकदन कि भारत ता जे 90, 95 का 97 परसेंट आलर ही जे उन्नति मा मनालिया, अबड़ा रीति विधि गुट्ठिन अंग्रेजर ही जमाना तिम हटाबआ गे शुरू नन्तर की किरकी रहचकी चा, लेकिन आ मेसे नू इस्ता आलर ही धरम दिकिम खतरा नू चेल बरचा केरा। ख़ने इसन एन्देर मंजा कि एका बारी संविधान मंचा केरा, आ बारी आर्टिकल 17 नू लिखतारा केरा कि इन्ना ती इसन छुआछूत या अस्पृश्यता एकदन बअनर कि छुआछूत जातिवाद जमा खतम। एन्ने लिखतारा केरा। और एकाउल ती कि संविधान लागू मंजा अउला ती अगर नीक एकअम ओरतर हूँ इसन छुआछूत नन्नर होले आर मइय्याँ केस मनी काली। अक्कुन संविधान ही नजर नू होरमा आलर भारत तर बराबर रअनर और संविधान ही बिड़दो नलख ननोर, चाहे तो आर धरम ही नामे ती बिड़दो नलख ननोर, चाहे तो क्षेत्र भाषा एकअम हूँ नामे ती बिड़दो नलख ननोर, होले संविधानिक उपचार आर मइय्याँ मनी और संविधान ही अनुसार नू आर गे सजा ख़क्खरई बा। और औंगेम अक्कु नुड़ना, बच्चना, पुच्चना का अगर निंग्है धरम हूँ अगर निंगन भेदभाव नना गे बआ लगी, चाहे तो धरम निंग्है निंगन बच्चा पुच्चा गे, लवआ पसआ गे, दंगा फसाद नना गे हूँ बआ लगी, होले हूँ अदिन निंगा गे आ नलखन मल नन्ना रई। अगर नीन आ नलखन नन्दय, अगर धरम ही कत्थन मेन्दय कि होले अदिन धरम मल बातारो कातारो और आद निंगा गे संविधान ही अनुसार नू अदी ही मुताबिक निंगा गे सजा ख़क्खरो और संविधान निंगा जेल नू सजतो चिओ। औंगे 26 जनवरी 1950 ती जे नया नियम लागू मंजकी रई भारत नू, आद जेतना भी पच्चा नियम रहचा, अत्तु ती हुरमिन ती बढ़िया, हुरमिन ती दव नियम हिके। और संविधान ता ओन्टा ओन्टा पंती नू भारत ता ओर्मा आलर गे अधिकार चिअना ही कत्था रई। ओन्टा ओन्टा पंती आल उज्जना ही विरोध नू मल्ला। औंगे भारत ही उन्नति और समृद्धि ईद संविधान तिम संभव रई। और संविधान नन अम्बर की भारत ही उन्नति एकसन हूँ संभव मल्ला। और भारत नन बेगर संविधान ही ओन गोठ नना गे ने हूँ पोल्लोर। एन्देरगे कि भारत नू मने रकम ही आलर रअनर, अलग-अलग जाति धरम ही आलर रअनर, अलग-अलग उनु मुखु आलर रअनर और अलग-अलग भाखा बऊ आलर रअनर। औंगे होरमारिन समझाना रई होले संविधान तिम समझारओ और होरमारिन बुझाबअना रई होले आद हूँ संविधान तिम मनो। एन्देरगे कि भारत नू जेतेक भी आलर रअनर होरमार संविधान ही जे कत्था रई अदिन बुझुरनर और बुझुरआ ओंगोर। पहें संविधान ही कत्थन जब तक कि आलर गुसन मल अंड़सतोत होले आर तम्है अधिकारनन बल्लोर। औंगे जेतना भी भारत नू रअनर, भारत नू उज्जा ओक्का लगनर, आर गे संविधानिक नियम ही मुताबिक उज्जना ओक्कना मनो। और संविधान ही विरोध नू जे भी भारत नू रअनर, आर गे हुरमुल्ला संविधान जब तक रओ, आर गे दुख दिम दुख बरओ। डॉक्टर बाबा साहब अम्बेडकरस एन्दरा बआलियस, संविधान सभा जे एका बारी संविधानन सभा ही सामने नू आस चिच्चस उइयस ख़ने एन्दरा बाचस, संविधान एन्दअम हूँ दव रओ, लेकिन अगर संविधानन लागू ननू आलर दव मलकर होले एकअम हूँ संविधान रओ, आद हुरमिन ती मलदव मनो। औंगे संविधान नू एन्ने हूँ प्रावधान नन्तरकी किरकी रई, एकसन कि संविधान लागू ननू आलर, मतलब कि जे सरकार नू रअनर, अबड़ार किम संविधान लागू नन्नर, आर अगर गलती नना लगनर होले आलर गे शांतिपूर्वक, मतलब कि सलशांत रअर की अहिंसक तरीका ती आंदोलन नना गे, आरिन खबर नना गे, आरिन तेंगा गे अधिकार चितरकी रई। और एन्ने गलती ननू आलारिन सजा ही प्रावधान हूँ रई। औंगे संविधानन लागू नन्ना अक्कुन ता सरकार ही काम हिके। अगर संविधान दव लेखे लागू मल मनो, होले संविधान गलत साबित मनो कालो। औंगे संविधान लागू ननू आलर ही सोच विचार अरा आर ही नलख सोच अरा सीधा अरा दव मन्ना हिके। एन्देरगे कि सोच खराब रओ, खराब सोच मतका आलस अगर संविधान लागू नना गे बरओस, होले आस उर्मी नलखन बिड़दो ननो चिओस। तो निमन वीडियो एरा गे ओर्मारिन और ओंगोन जोहार।